देख के आन दे गिरौदपुरी से, तारे भले मोला खा लेबे किहिस। तो जंगल के राजा शेर कथे, वाह, तैं मोर से बचे बर बहाना बनात हस, मैं तोला नइ छोड़ंव, मैं तोला अभी खा जाहूं। तो माता गैया बार बार अर्जी विनती करे कि मैं तोला वादा करत हंव कि मैं लहुट के वापस आहूं। अगर मैं नइ आहूं, तो तैं गांव गिरौदपुरी म जाके मोला खोज के खा लेबे। मैं नइ आहूं, तो गिरौदपुरी म जाके तैं धावा बोल देबे। तो माता गैया के बात ला सुन के ओ बघवा कहे, ठीक हे, तोला समय देवत हंव, तैं जल्दी आ, अउ अगर कोनो नइ आए, त फेर पूरा गिरौदपुरी म जाके तोला खोज के खाहूं, फेर खाहूं जरूर। अउ नइ आवे, त पूरा गिरौदपुरी म धावा बोल के जेला नहीं तेला मैं हा हानि पहुंचाहूं। तो ओती गैया माता ह रोवत रोवत फेर पहुंचिस घर कहां? गिरौदपुरी। मांगू बाबा के घर म गैया माता रोवत रोवत जब पहुंचिस, तो घासीदास बाबा देख के जान दिस का बात हे तेला। नाना।